ये बुआरी का तो आग ला दे मेरी सासू के। के बात, मन्ने जीण दोगे, कोन जीण दो, किते बोलण जोगा छोड़ोगे के ना? तू उड़े ते चिल्लाता ना रे, बात तो बता दे, क्यां ती चिल्लाण लगा? बात वो तेरा नंदलाल बस में खुंड बजा के आ रहा है, डुकम डुक्का लातम लात, उठे के बेरा के करके आया, के ना वो। हाय राम, मेरे छोरे के तो चोट तो ना लागी है, इब ती आ भी ना लिया वो, किस नू तो बता। अरे उसके किते गोली ना लाग री, अगले का सिर पाड़ के आ रहा, मेडिकल में पड़्या। मैं तो आंदा आंदा रास्ता में पंचायत में रोक लिया, मेरी वा खराब माटी करी आज पंचायत में, उन्हें समझा नहीं। तो किसने बताई है ये बात? तू किसे की बताई ओड़ी बकाई ओड़ी, तू आड़ बैठे लाग जा आकन है। अरे मेरी सासू को मारूंगा नासा बड्डू, कोई पंचायत में वो रोकेगा माणसां ने? तो बाबू, पहले देवर ते तो सारी बात पूछ लो, बाद में सारा फैसला करियो। पूछ रखी जी, माणस की बात पंचायत में आ जाए, के पूछना बाकी रह जाए। बाबू, थमने बेरा तो है भाई, कितना सीधा माणस है वो, इसे काम करेगा क्यों? हाँ बाबू, और अपनी पढ़ाई ने लेके कितना सीरियस है देवर, तम तो समझने की कोशिश करो, वे ऐसे काम क्यों करेंगे? रहने दो बस, दारू मरे कितने सूधे हैं। वो बदला भी है, वो भी तो अपना कमा खा रहा है, ये नहीं कर सकते किमे? फिर इन्हें तो रोला में स्वाद आओ थे ना, आज उसका सिर फोड़े, आज उसकी टांग तोड़े, समझा दियो उसने, और ना तो काट के दाब दूंगा कि तू उसकी मेर ले जा सारियां। फिर मेर तू दूसरे की कही ओड़ी बैंडे जागाड़ है, तन्ने अपनी औलाद में भरोसा ही कोन्या। अरे मेरा छोरा इसा ना है, वो पढ़ाई ते सिवाय किमे सोचता नहीं। हाँ, तेरा छोरा इसा क्यां ना होगा, तन्ने तो पंजीरी खा के दाब रखा है ना वो। मेरा छोरा इसा कोन्या। ठीक से, के चाहो, उन्हें समझा दूं ना? समझा दिए, जब मन्ने इनका किमे शिकायत आगी, साला गोड्डा ने काट के गेरूंगा। ठीक से, समझा दूंगी। बैठा रखा सिर पर, समझा दूंगी। रानी बात है इसकी, कति रानी। अरे, पर मेरे एक बात और समझ में ना आती, यो सोनू क्यां ती एड़े तेड़े में पा दिया करे। एक भाई तो इसका विदेश में बैठा से, और दूसरे की भी, यो भी शिकायत लेकर आओ तो यो तो एक लाठी धरेगा और एक ठावेगा। छोड़े ना माँ, भाई ने घर ने तो आ जाने दे, एक बारी पूछ लेंगे के बात थी। तन्ने बेरा है तेरा बाप किसा है, घरां सोनू आ गया ना तो यो नहीं जीने दे, वो तो थोड़ी देर और बाहर रहना जब ठीक से। किसी बात करे माँ तू, घर ने तो आवेगा, बाहर ने कित रहेगा इतनी देर वो? अरे माँ, तू टेंशन ना लेवे, सब किमे ठीक हो जाएगा। बाबू का छो अपने आप शांत हो जा, तन्ने बेरा है। ठीक तो तेरा बाबू करा जो करे। इब सोनू आ लेगा ना, जब बेरा लागेगा उसने के कर रखा, के नहीं कर रखा है। बेरा ना कित सर कित रह रहा है। हे भगवान, बस उसने ठीक ठाक राखिए। ये रोलिया में तो पांच तो दे ले हैं, ले काटना भारी हो जाए है। ठीक से करूँ माँ फोन। तू पढ़ ले बेटा, पढ़ ले तू भी, ना सुनेगा फिर, करेगा कोई और भरेगा कोई। गलती ये करेंगे, चिल्लाओगा मेरे ऊपर आके ने। कोनी पिया पानी उसने, इसी कट जानी से। मछली पी ले तो अपने खेत में चले जा। तो पानी तो मैं प्या के आई थी, इसी तावली कड़ा तीस लागत थी उसने। मेरा आगे बात बता दे रे, पानी पिया आई। मोड़ छियो छियो करूँ सूं, वो अपन पानी पियो करूँ भैंस। मधु गई के कॉलेज में? हाँ, गई मधु तो। के बात थी, काम था किमे? ना, मैं तो नुए पूछूं था, मैं टेम हो रहा जान का। मैं दो छोरी जा थी आड़ के, मैं गेली चली जा रहूं के। ना चली गई तो हमने बेरा से, वा एकली चली जा, किसी का साथ ना देख्या करे। और यूं कहूँ थी, देख, छोरी स्याणी हो रही है, जिसका ब्याह का जुगाड़ भी करना है, तुम एक आधी टूम टाम बनवा के धर लो, एकदम सारे काम कोन्या बनेंगे। ये तन्नू बेरा से की लड़ा सा, इसमें सरसम बो रखी सा, ये गेहूं भी आगे लेने पड़ेंगे, क्यों थोड़ी घणी बिकेगी ना, एक आधी टूम बनवा दूंगा। यूं तो मन्ने भी बेरा से एक मन्ने भी चिंता से, छोरी सुवासण हो रही से, पीले हाथ करनी से। फिर भी न्यू है, एक ही छोरी से, और न्यू चोखी टूम बन जा, तो मेरी भी आत्मा से न्यू भर जा, हाँ, माँ सूं, छोरी के सारे सपने पूरे हो जा, और अपने भी न्यू सोचा, बिरानी के के दे द्या। फिर ब्योंत के हिसाब से चालना भी पड़े से स्याणा, एक एक करके जोड़ांगी, जब जोड़ांगी ये। अरे कोई भी माँ बाप हो छोरी के, छोरी के बारे में तो अच्छा तो सोचा है, चाहे कोई नू ना सोचता कि मेरी बेटी का मैं माड़ा ब्याह करूं। नू सोचा है हर माँ बाप चार चांद लाग जाए मेरी बेटी के ब्याह में। मैं तो नू चाहूँ, एक के तो छोरी है, थोड़ा चोखा दिया लिया जा किमे तो सही हो जा। देखिए, ये पड़ोस में ब्याह होया है ना, कितना धन दिया है उनने, तो अपना भी इसा ही काम हो जा, तो मैं तो नू कहूँ जमा वाह वाह हो जा। किसी माड़ी बात करे सै, टेम आजकल इसा है, आगले अच्छे आदमी होंगे ना, धन ना भी मांगे, सूखी छोई छोई ले जा, फिर भी नू मैं कसर कोन छोड़ूं ब्याह में, क्या है की भी, सब किमे दूंगा मेरी बेटी ने। न्यू तो मन्ने भी बेरा सै, आपां ने चाहे कितना ही टोटा देख्या हो, फिर औलाद खातर तो हर माँ बाप न्यू चाहवा है कि मैं अच्छा ही कर देंगे। फिर मेरा तो कहने का फर्ज था, छोरी स्याणी हो जा है, जब माँ ने तो घणी चिंता हो ही जा सै। बाबू ने भी हो चिंता, माँ ने की न्यारी हो सी, सी बात करे सै, हैं? फिर भी बेटी की माँ ने थोड़ा थोड़ा जोड़ के धरण लाग जा। तो धरवा जाए, सारा काम है। और दाती ठा ल्या, चार खेत में चालांगे एक बार। जा। तो पाणी ताता कर। आके नहा ल्यूंगा मैं, मन्नै कही थी नहीं बना करिए। ये खेत के नहा के ना मैं खेत में जाऊंगा। तो रोटी उड़े खाओगे खेत में ही? रोटी तो खा ले और देखियो दिन कितना चढ़ रहा है। चल दो रोटी खा ले, आजा। और रोटी खा के फिर चालांगे, ग्यासणे ना पड़ेंगे ले खेत में। उरे बैठा के करे तू? मन्ने के कही थी, कॉलेज के बाहर मिलिए। यो ए काम रह गया मन्ने तो। सवेरे जाऊं, तो तन्ने कॉलेज के गेट पर तार दूं और फिर न्यारा न्यारा हो जाऊं। सारा दिन तन्ने किमे बोलना नहीं होंदा। और सांझ ने छुट्टी हो, जब तन्ने कॉलेज के गेट पर बिठा के तन्ने तार के आऊं, है ना? के बात? ये बात सुनान खातर आया है मेरे ती? ना, मैं तो रोण खातर आया हूँ। अक किसा माणस गेल्या पाला पड़या है मेरा। हूँ तो न्यू कह है, सात जन्मां ताईं साथ निभाऊंगी। अरे कॉलेज में तेरे पे मेरे गेल्या कोन्या चाल्या जांदा, हैं? मैं जो भी कर रही हूँ सही ए कर रही हूँ। पहला तो अपणा घरां बात करने की हिम्मत जुटा ले, पाछे मेरे गैल हांडिए खुला में। तो यार वो तो जद करणी है बात जदे करूंगा, डिग्री मेरा हाथ में आओगी जदे घर क्यां तै न्यू कहण जोगा होऊंगा अक हाँ मेरा ब्याह कर दो। और डिग्री के, उससे पहले तो मन्ने अपने पायां पे खड़ा होना पड़ेगा। हाँ तो फिर? फिर इतना मैं वनवास काटूं, हैं? मैं लुक लुक का मिलूंगी तो। पर जा तो, ये भी खुला एरिया है, खामखा कोए देख लेगा, जा करना। बकवास ना कर मेरी गेल। उड़ै कंबल कुंबल लेके आया कर ओढ़ के, आतंकवादी की ढाल। क्यों? क्यों के थी? चाल इब। मैं नहीं जांदा किते। क्यों कोन जांदा? टाइम हो गया मेरा घर में जाण का। हाँ तो छोड़ दिए मन्ने भी। हाँ, तो बताण तो लग रहा मैं, छोड़ण खातर, ल्याण खातर हूँ। आ जा यार, क्यों बकवास कर? ये मन्ने भी। यो था कि भाभी घर में खाना है। ये कै दिन के पुराने लाडू किसके ब्याह के हैं? मिल रहे हैं, खा ले। नी बाबू रोटियां ने भी नाट रहा है तेरे ते। जिसे तू काम करता फिरे है। नहीं क्यों मार पिटाई करे है तू? तन्ने के बेरा भाभी के बात सै, खामखा तमने तो कोई किमे कह दे है ना, उससे बड़ा चाल पड़ो हो। म्हारे तो किसे ने कोनी कही, बाबू छो में आ रहा है। अरे तो फिर क्यों बाबू की टेंशन दे है? तन्ने बेरा है ना, बाबू तो मनाना मेरा बाएं हाथ का खेल है। दो बार राजी बोलूंगा, बाबू राजी। भाई न्यू बता, तेरी लड़ाई के चक्कर में कोई मन्ने किस दिन मार जाएगा फिर? किते ना कोई तेरे ऊपर आरा धर के खड़ा होंदा, मार जाएगा। हाथ पां देख कोन राखे राम ने, अक ये बुरसट में लुकाण खातर है। सही शिक्षा देण लाग रहा है इससे बिल्कुल। इससे समझाण लाग रही बाबू, यो के समझे? और मन्ने कह्या था नहीं, तेरा रोटी टुका किमे कोन देणा। जीमान लागी इसने। लो तो खाकर छोड़ रखा है यो। शर्म ना आंदी नहीं दूसरे ने। क्या ना तरोड़ा करे थारे? हैं? समझ में नहीं आती। 70 बार समझा दिया मन्ने तू। फिर तेरा अक्ल नहीं लागती जमा भी। तो बाबू, वो चाचा वाली छोरी ने छेड़े थे। इब न्यू बताऊं ताकि मैं कहूं भी नहीं। तो म्हारे धोरे फोन कर सके था, हम आ जावां। हाँ, सही शिक्षा देण लाग रहा है बाबू। भाण ने कोए छेड़न लाग रहा है और भाई फोन करदा हांडै है। तो रोला ए करना जरूरी है, मारपीट जरूरी सै के? 70 समाधान कर जा, डाल तो आदमी। तो प्यार तो समझा के देख लिया था बाबू, इब ना ही समझेगा तो और के चारा मेरे पे? तेरे पे ना होगा समाधान, मेरे पे सै। मेरे तो किमे रपिये लागेंगे 5-4 लाख, फिर बटले की ढाल से तू गाम मानदा भी रोवेगा ना, फिर बेरा पाटेगा तने। फिर यो के सुथरा काम कर रख्या बाबू, भाई बाहर पड़्या है, भाभी उरे एकली हांडै है। हमें करो सुथरे काम, जो पंचायत में जा-जा के मन्ने भुगतने पड़े, ये हो सुथरे काम। तो बाबू के गलत कर दिया इन्होंने? अच्छा, गलत भी ना करया। कोई ना, तो माफी मांगूंगा बाबू। मांगूंगा माफी, करया हूँ थोड़ी तो। जाके तो मन्ने शिकायत मिल गई सै, देख लिया, अच्छी बात नहीं होगी। अरे तेरे लखण इस पर पड़न लाग रे, तेरा तो ब्योंत सै लड़न का, इसका तो कोन्या। ये भी इसमें ही मेरा ही कसूर है बाबू। खुआ प्या करो किमे इसने, ठाडा होवे जो। के कहे? खुआ करे? खुआ प्या तू लागण दे, तने साबत कुणबा का छोरा बना रख्या। तू एकला ए खागड़ म्हारे बस में ना आंदा, और अनौर बना जी खागड़। सुधर जाइए, बता दी तेरे ते। लकाट के दाब ते बाहर नहीं लाऊंगा। ये पकड़ा है दे, उरे इधर। ये इसका बिल्कुल खुआ जो। ने चोंच ने बंद रख लिया कर। अक बाबू के आगे भी तेरी चालदी रह या। बासी लाडुआं ने भी ले गया, बता के किसे जापा आली देगा। तेरा कुछ नहीं हो सकता। रोटी लाऊं हूँ घाल के और खा के बाहर निकल जाइए। भाई, मेरे खातर इतना हलवा है, किसे तै मार खा लूंगा मैं। मेरे तै के बूझे है, दो चार जणा गेला भिड़ के देख, आप बेरा लाग जाएगा हलवा अक भारी। भाई, उन तै तो भिड़ भी ल्यूं, एक आधा मार दूं, एक आधा खा ल्यूं, पर जो घर ना बाबू आके मारेगा ना, वो कोनी सहा जा मेरे तै। आप हो जाया कर। ठीक सै भाई, तू तो मानना किसे की। वो पहचान पत्र कर दे रहा, मेरा ही में कोन्या। इसे में पाओगा, मन्ने के न्यारा धर दिया, गाँव देख लो। इसमें तो राशन कार्ड की कॉपी धरी सै, बस। वो कही थी मन्ने इसे में धर दी मेरा। तो मन्ने तो इसे में धरया था। मधु, आगे बैठा हुआ आज। ये टोहण लाग रहे हो बाबू? ये पहचान पत्र तो था, बयान कड़ धर के भूल गया। कही तो थी मन्ने काल इसे में धर दिए। कदे मधु लेगी हो ना, कॉलेज में काम कुम पड़ गया हो। देख दूंगी माँ मैं, के बेरा मेरे कागजां में हो। तो जब तो कहूँ बेटी, देख मेरे तो ना तो याद रहे अर ना मन्ने बेरा, जै तो सारे कागज तन्ने दिया करूँ, तू पढ़ी लिखी सै, हमने तो क्यां का ज्ञान सै कोन्या। पहचान पत्र तो पा जाएगा। आए बेटी, कितनी पढ़ाई रह गई तेरी? बाबू, 1 साल का कोर्स तो रह रहा है। 1 साल का? हाँ। फिर कोई बात ना, 1 साल तो न्यूए लिकड़ जागा, बेरा सै हमने, बालक देखांगे इतने। और मधु, बेटा, ये जींस जांस ना पहरया कर इब, सूट पहरने शुरू कर दे, आदत पड़ जाएगी। माँ, इनमें के खराबी है और आदत क्यों गेरनी है मन्ने? तुम के कहना चाहो हो? ए बेटी, तन्ने के बेरा कोन्या, देख, मन्ने सुथरा टाबर देख के ना तेरा रिश्ता करना सै। बाबू, इब तो पढ़ाई भी पूरी ना हुई है, रिश्ता करके के करोगे तुम? ये देखूंगा, भालूंगा, सौ जगह देखना पड़ेगा, किते पसंद आओगा जिब करांगी, इतना तो टाइम लिकड़े जागा। सही। न्यू तो सै कोन्या भाई, आज ए देख यार, आज ए पसंद आ गया। साल 6 महीने तो न्यू लिकड़ जा, जा तो कहने लाग रही सूं मैं। और के तगाजा है? देख बेटी, तगाजा की बात या है, तेरी पढ़ाई पूरी हो जाएगी और जो आगे पढ़ना चाहोगी तो अगले पढ़ा देंगे, जब उन्हें नौकरी की जरूरत होगी तो। और अपना जिसा ब्योंत सै, उसी हमने तू पढ़ा दी बेटा। देख मधु। शर्म आवे सै छोरी, बाप आगे किसी बात कर लेगी ब्याह की या। तो माँ बाप ने चिंता हो सै। करूंगा दिखा, पप्पू करवा रिश्ते, कहूंगा भाई छोरी खातर सुथरा घर बार देख। और कोई लाग्या लुगा बालक मिल जाए तो अपनी चिंता मिट जाए। लाग्या लुग्या मिल गया तो जमा ही न्याल हो जावांगे, सोना पे सुहागा हो जाएगा। और के? न्यू सै, सारी चिंता तो आपां ने है। जो छोरा सा भी होंदा तो भी फर्क था स्याणा, न्यू हो जा। अक आपणे पाछे न्यू चिंता कोन रहे, तड़का ने अपने किमे हो जाएगा तो छोरी ने बुला चला ले। सारी कर्मा की बात है, चिंता ना कर, सारी कर्मा की बात है, जिसका किसका छोरा देना सै, किसका छोरी देनी सै, मालिक ने बेरा सै, ठीक सै। छोरी भी आज का टाइम पर छोरा ते घाट कोनी लिया, बताऊं तन्ने। या बात तो सही। हाँ। फिर भी कि मैंने न्यू कहूँ थी मैं तो, और कर दी पप्पू आगे जिक्रा। मैं जाके आऊंगा उसका धोरै, ठीक सै। क्यों रहा? वो मेरा बाबू रिश्ता पक्का करे मेरा। तो वे तो करेंगे रिश्ता, सबने जल्दी होगा, छोरी जवान हो जाएगा। पर कोई बात कोनी, तू घबराओ ना। घबराऊं ना? मैं तो बता भी दूंगी मेरे घर क्यां ती, पर तेरा बाबू मान जाएगा के? ना मानना है, और किसे की भी ना मानना है, बहुत अड़ियल है। मन्ने यो ही डर था, अक वे ना माने। सब कुछ खत्म हो गया, कुछ भी ना बचा। ठीक है, जिस बड़ तेरे घर के कहें, उस बड़ कर ले। उनकी नजरां में भी क्यों गिरा है? बाकी एक बात कहूँ हूँ, आज घर क्यां की वजह तै दूर तो हो जावांगे, पर जिंदगी में कदे खुश ना रह पावां। मेरा बाबू मानियो चाहे ना मानियो, मेरा काम है उसते बताण का। हाँ कर दी तो अच्छी बात है, और ना कर दी तो भी मैं ब्याह तेरे तै करूँगा। और यो मेरा आखिरी फैसला है, जो भी होगा मैं तन्ने बता दूंगा। अरे के बीमारी है, क्यों चक्कर काटण लाग रहा है? किमे बात सै बतांदा कोनी? के भीतर में ले हांडै है, बता दे। बता तो दूंगा बाबू, मैं थारा छोगा तो कोनी बेरा। और बिना बताए, बजा के बोलेगा। और बिना बताए छो उठ गया जब के कर लेगा तू, हैं? इन्हें रपटे खाने की बाण पड़ रही है। ये बोल देगा के? पहला माँ के सिर पर हाथ धर के कसम खाओ, अक मारो कोनी। तन्ने मेरी सू है, जब छोरे तै किमे कह दिया तो। ये देख ले, पहला ही कितना डरण लाग रहा। बता बेटा, बता साइड तै ही तू। मैं एक छोरी ने पसंद करूँ हूँ माँ, और उसके गेल्या ब्याह करना चाहूँ हूँ। और मैं न्यू सोचूँ हूँ, इससे पहले कोई और रिश्ता आला उनके घर ना पहुँचे, थम पहुँच जाओ। अरे हरामजादे कुत्ते, तू मन्ने मरवागा? मार, मार मेरे। करवा लिया सिर पै हाथ और टिकवा ले। बेरा था ना मन्ने, जिसा तन्ने जाम राख्या, यो के कहेगा के ना। तो गलत के है माँ? बेरा है इसका। मैं किमे गलत करया है? बताने लग रहा हूँ, अपने घर ने भी नहीं बताऊंगा तो किसके घर ने बताऊंगा? कोई और जागा के उनका रिश्ता लेके? कौन सै, कित के सै, नू तो बता दे। कोई कित्ते का हो बाबू, रिश्ता लेके जांदा हो तो बता दे, और नहीं जाना हो तो वा भी बता दियो मन्ने। अरे बैठ के बात तो कर लेण दे, सोच तो लेण दे, तन्ने तो एकदम बात पटक दी आड़े। तो तन्ने इसका देख्या कोनी के विचार के सै? इसका कहण का मतलब यो सै के तो तू ब्याह कर दे ना, लेके भाजूंगा। या बात मेरी कहने की हिम्मत कोन थी बाबू, फिर तो हमने अपना मुंह तै कह दी, तो समझ जाओ इससे मैं। देख ली मरोड़, हैं? और धरवा ले सिर पै हाथ। तू एक बात देख, इब अपने मुंह तै कह गया ना वो, इब वो छोरी ने लेकर भाज गया जब। के कह है? लेके भाज जाएगा? भाजन जाण दूं के? इब गोड्डा अगर इस खत्म ना होया सै, इतना तो जी सै, एक रपट में लटो लूंगा इन्हें तले। मैं तो न्यू सोचूं हूँ, बालक किमे गलत कदम ना ठा ले। देख, ब्याह तो आपां ने करणा सै, जब कोई सुथरा बालक सै, घर बार बढ़िया सै, तो जाके देखण में के हर्जाना है, देख क्यों ना आंता? अरे सोचूं तो मैं भी सारी सूं और सारी समझूं सूं। कह दिए उससे, कौन सा बाग ले आ जाएंगे अपने घर ने, पहले वो तो देख लिया अपना घर बार। ये वो बताओ तो था खड़्या खड़्या आड़े, अक वे आऊंगे, हमने तो तैयारी करनी सै, उस तो और एक बार पूछ लेंगे, कद आज जाओ सै, तड़का आवेंगे। करवा दिए फोन, कद आओ, मेरे तो बता दिए, करणा अच्छा है ना सुथरा, ऊना कटाओगा, ये रोले रब के मेरा पैंडा ही छूट जाए, रोले रब जाते, रोज पंचायत में जाना पड़े, उन मत ना जाना पड़ेगा। हाँ भाई, हो लिया तैयार, निकलूँ बस कॉलेज खातर ही। काम कुम सारा पूरा कर रख्या है। ठीक सै भाई, निकलो। हाँ बेटा, तो नरसी का घर का बेरा सै? नरसी का? कौन सा नरसी? उसका बेटा का नाम सोनू सै, सारा गाम में हांड लिया। अच्छा। कई नाम सै नरसी, बोले नूने सै, नूने सै, एक जान ले इसी गली में सै। मेरा ही भाई है सोनू। नरसिंह मेरे पापा जी लागे, यो रह घर, आ जाओ। अच्छा बेटा। हाँ, आ जाओ। चाल तो, चोखी बात बन गई। बाबू। हाँ भाई। मिलण आए। ओ, आगे के, राम राम जी। राम राम जी, राम राम। बैठो, मैं थारी बाट देखण लाग रहा था। बाट कौन दिखाई, टेम पे आ गया मैं तो जी। चल ठीक करे जी, करणा है, करणा था, टेला है, कर कुराक महा एक और ना हुआ। नो जी, बालक तो आपस में बतलाए लिए। इब अपना बतलाना भी के रह गया? जी, मैं तो कहूँ सूं, ल्यो जी, मुंह मीठा करो। एक काम करो, इसने तो धरया रहने दो, थारा हाथ है, छोरे ने भी रोक दो और उसे का मुंह मीठा करा दो, फिर सारे ये कर लेंगे। राम राम जी। राम राम जी, राम राम जी। वो सोनू हो लिया के तैयार है, यो रसमुन्ना करा कर। छोरा तो सुन शास्त्र कर दूंगा जी मैं। फिर मैं न्यू कहूँ सूं, आपकी कोई डिमांड हो ना तो मन्ने बता दियो। आप ही ने भी समाज में रहना है, तड़के फिर चार बात आवां आगे। मेरी किमे डिमांड कोनी जी। जी बालक आपस में राजी है, आपां ने के चाहिए? मैं हूँ जी बिल्कुल दहेज के खिलाफ, आपां ने नहीं चाहिए कुछ भी। बालक राजी रहे जाओ और आपां ने के चाहिए इसके बाद? हाँ, या तो सही है जी। बालक का देखो मन मिल रहा सै, बालक आपस में बोल बतला रहे सै। या बात तो देखो सै कोनी, बालक का ना भाई, न्यू कहूँ आपस में दाम है भाई, आजकल सिस्टम चाल रहा है, देख ले, बोल बतला ले। ना, वा तो आपस में बतलाए रहे। हाँ, आपां ने तो बस एक यो समाज में न्यू दिखाना, हाँ भाई, ब्याह हो गया इनका आपस में, और के समाज का भी तो ख्याल रखना पड़े सै। समाज के। मैं भी कॉलेज में जाऊंगा, लेट हो गया। हाँ, ठीक सै भाई, चले जा। और वो छोरा तैयार हो लिया हो तो करवाओ तैयारी तुम, चलो। आ जाओ जी। घर बार तो ठीक बना रखा सै आपने। भाई, आज छोटी झोपड़ी बना रखी और किसा घर बार सै अपना, सिर लगो रहे हैं इसमें। बहुत बढ़िया कोठी है जी, और के चाहिए आदमी ने? और के। सोनू। यार, हंसेंगे कौन है? क्या हो गया तेरे? बेरा ही नहीं क्यों रहा है, सारा दिन हो गया। बावली बूच, मैं न्यू मिलण जाऊं ना, मैं पूरी फुर्ती तै जाऊं, तै न्यू कह हंसंग कोन्या। सोनू, क्या हो गया रे? के बात होगी भाई? बेरा कोनी के हो गया, मैं आप दिखा लूँगा। और किसे तै कुछ ना बताइए भाई। भाई, आप के दिखा लेगा? चल बाइक पर बैठ, मैं दिखा के ले आऊंगा। तो मेरी बात सुन, मधु मेरी बाट देखती होगी, तो बस उसने जाके समझा आ। यार, किसी बात करण लग रहा है तू? उसने तड़के समझा देंगे। जो तेरे तै कही ना, तो वो हो कर दे भाई। डॉक्टर कै मैं आप चले जाऊंगा। मधु। तू आड़े के करे, वो कड़े है? वो कोनी है, उसने मैं घाल ल्याऊँ हूँ। तू क्यां तै घाले, तेरा के चार घालूंगी, कित है वो? उसने किमे काम हो गया अर्जेंट, ज्यां तै ना आया। सारी समझ में आ मेरे, क्यों ना आया वो। काल नै मन्ने भी किमे काम हो जाएगा, मैं भी किसे छोरी ने न्यूए सिखा के भेजूंगी, जिस तरह तू भेज राख्या है। सिखा के कोनी भेज्या मैं, साची में काम था उसने। वो तो मन्ने भी बेरा चिमटा जिसा काम था उसने। असली बात तो या है, रिश्ता गया पक्का हो, इब उसने नू बेरा है, आवै तो तेरे धोरे गी, ज्यां तै चलत्तर कर रहा है। फिर क्यों वो करण लाग रही तू? ब्याह थारा होणा ए है, इब भी नू लुकमा मिलोगी? लुकमा मिलण की बात कोन्या, जब उससे बात हो रही थी, आणा है, तो आया क्यों कोनी? आज काम में था तो मेरे बता देंदा, मैं घर तै आण की टाल कर देती। कोई काम इसा भी हो जा है, ना बताया जा। मेरे ती के बताया उसने, मेरे ती भी नुए कही है कि तू चल जाइए, मैं एक बार काम है, मेरे ती भी ना बताया उसने के काम करण जा। तो तेरी के माता धोकूं मैं? अपन किमे खा पी आवांगे तना जा। हाँ, खा पी आवांगे, दिमाग खराब कर दिया। अर नू भी, इब क्यों कदर करेगा वो मेरी, इब तो मैं मिल गई उसने। तू परेशान ना होवे, चाल अपना फिल्म देख के आवांगे, धुरंधर 2 लाग रही है, दोनों जने फोटो खींच के उसने दिखावांगे, फिर आप चिढ़ेगा ना, बार बार मांगी में लगाओगे फिर तो। ठीक है, चल तो। हाँ जी। दवाई लिया जाके देवर, नु कत्ती काम चालेगा? के सोच रख्या तने, हैं? मर के मानेगा? अरे कितने सारे डॉक्टर, कितने सारे आड़े अस्पताल खुल रहे हैं, कोई से म्ह चल्या जा। अरे चल, मैं लेके चलूंगी तने, तू एकला ना जा, मन्ने बेरा तेरी आदत का। किमे कोनी हो रहा माँ, हो जाऊंगा ठीक। मन्ने बेरा तू ठीक हो जाएगा, पर नू देखे ना, म्हारा खून फूकण लाग रहा तने देख देख के। जा, करा ले अपना इलाज, दिखा आ डॉक्टर के। ए माँ, थोड़ी देर घर ना पड़ा रहने देंदी हो तो बता दे, ना लिकड़ जाऊं आड़े तै भी। नू कर, तू लिकड़ जा, और किसे गेल ना जूत बजा ले। मैं तने देख कर राजी सूं, वे जूत खोसड़े बजाओगा ना, नू देख कर राजी हूँ। नू पड़ा रहेगा ना भाई, मेरी तो छाती फूकै सै, बताऊं तने। ए माँ, रहण दे ना, क्यां तै दुखी करे है? के बेरा अगले की हिम्मत ना हो रही हो, बाबू तै कह दे या फिर लोकेश तै कह दे, वे ला के दे देंगे दवाई। नू करना पड़ेगा, वे घालने पड़ेंगे। पर मैंने सोची थी, वो गैल चल्या जा ना, वो नब्ज पकड़ कर ना जब देख ले, बीमारी का भी तो बेरा लागे। इसने तो शर्म आवे है गोली खांती हाण। बता दे। आऊंगा, कह तो दी मन्ने। तो नू तो बता दे, हो के रहा तेरे? किमे कोनी हो रहा भाभी, बुखार सा हो रहा है बस, उतर जाएगा दो चार दिन में। काढ़ा लाऊं बना के? ना। तू नू करियो तो माँ नू ले जा आड़े तै, मैं ठीक सूं। ये नुआ नाटे जा, तू काढ़ा बना दे, और मैं लोकेश ने भेजू सूं, दवाई ल्या देगा। ठीक सै माँ। ये पूरे सी छोरी का। मधु। हाँ माँ। के बात सै? क्यां चक्कर काटण लाग रही है? की बात होगी? किमे बात कोनी, वो एक असाइनमेंट बनाना था, तो वो सोचू थी। तो बना ले बेटा, नू चक्कर काटां तै के आपे बन जाएगा? बनाऊंगी। बेटी, तेरे समझ में ना आवे, तेरी सहेली धोरे चली जा, जिसके धोरे तू जाया करे पढ़ण ने, उस कने बैठ के बना लिए। हाँ, नू ए सोचू थी माँ मैं भी, उड़े जाना पड़ेगा दिखे मन्ने, जब ए बात बनेगी। तो सोचे के थी, ना समझ में आवे तो बूझ लेना चाहिए किसे ने। हमने तो कह करते ही आवे कोनी, बेरा कोनी के हो सै वो। राम राम आंटी जी। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ ठीक हूँ, तम बताओ। ठीक सूं मैं, थम बतला ल्यो, या मैं चाय पानी बना ल्याऊँ। मधु, मैं एक बात बताना हूँ तेरे ते। बता। तू सोनू ने छोड़ दे। किसी बावली बात करे है? होश में है? के बोलण लाग रहा है? होश में कोन्या था मैं पहले मधु, फिर मन्ने जो देख्या है ना, उसका देखण के बाद ही होश में आ गया। इसा के देख लिया? सोनू का किसी और के चक्कर चल रहा है। मन्ने मेरी आंख्यां देख्या मधु, मन्ने बेरा तू विश्वास कोन्या करे। हाँ, तो मन्ने सच में विश्वास कोन्या तेरी बातां पे। वो ऐसा कर ही ना सकता, मेरे ते प्यार करे है, उसका मन में मेरे सिवा कोई और आ ही ना सकती। मजाक करे ना तू मेरी गेल, उसे ने भेजा ने। मन्ने भी मजाक ए लागे था यो पहले, लेकिन मैं खुद इन आंख्यां देख के आया हूँ, मन्ने विश्वास कोनी हो रहा वो ऐसा काम भी कर सके है। और तन्ने ना विश्वास होंदा ने, तो मैं तन्नै दिखा के ल्या सकूँ। ठीक सै, तो चाल। आजा। देख लिया, इब तो विश्वास हो गया होगा तन्नै। जिसा तू सोचे उसा कोनी हो। तू थोड़ी देर बैठ, मैं इब्बे आया, हैं। क्या कर लिया इसनै आड़ै? तू मेरा यार है, के है? इसनै छोड़ तू, मेरी बात का जवाब दे। के कसूर है मेरा? क्यों करया तन्नै मेरी गैल इसा? एक तो आवाज नीची करके बात कर, जब उसने सुन ली ना, छोड़ के चली जाएगी मन्नै, और तेरे गेल्या मन्नै रहना कोन्या। क्यों कोनी रहना? मन्नै मेरी गलती तो बता दे, कित कमी छोड़ दी मन्नै मेरे प्यार में? तेरे जैसी छोरी का ना यो लेवल हो है, बस प्यार प्यूर। अरे मन्नै तो न्यू सोची थी, मेरा बाप जागा नाट, अर तेरा बाप हूँ कोनी मानना, मन्नै के बेरा सारे राजी हो जाएंगे। हाँ तो या तो बढ़िया ही बात है ना, तू भी तो मेरे ते प्यार कर। सबसे घटिया बात या है मेरी जिंदगी की, रास्ता पड़या है, निकल जा आड़े तै। तेरे जैसी 36 आवें और 36 जा हैं, समझ गई? ऐसा ना कर मेरी गैल, मैं कोनी रह पाऊंगी तेरे बिना। अरे कोई सीन क्रिएट मत कर, आखिरी बार कहूँ हूँ, ना मैं तन्नै जानता, और अच्छा होगा तू भी मन्नै जानना बंद कर दे। लेकर निकल रे इसनै, शर्म कोनी आंदी? के कराण ल्याया था इसनै आड़ै? तो मन्नै किमे गलत करया है के आड़ै ल्याके नै? सही है, अगली नै बेरा लाग गया, नहीं घुट घुट के जीवै रे। निकल चल। तन्नै के लागे है, मेरे ती दुख देख के तू किसी और गैल खुश रह लेगा? मेरी एक बात हमेशा याद राखिए, जिंदगी भर पछताओगा और रोवेगा। हाँ, तेरे गेल्या रहूँगा तो बुर्ज खलीफा पर जाकर एरोप्लेन का फोटो खिंचा लूँगा। क्यों करे है तन्नै नू? या छोरी कितनी अच्छी है, इसी दोबारा कोनी मिलनी। और मेरे ते भी तन्नै कसम दे दी कि किसे तै किम्मे कोनी बताना। कम तै कम मन्नै तो बता दे कि तू उसतै दूरियां क्यों बनाण लाग रहा है? भाभी, तेरा यो एहसान बहुत है मेरे पे। अक तन्नै बिना बुझे इतना सब कर दिया। अर तन्नै मेरी कसम है, जै इस बात का किते और जिक्रा करे तो। मैं तो किते जिक्रा ना करूं, पर कम तै कम मन्नै नू तो बता दे, बात के है? क्यों अंदर ही अंदर घुटण लाग रहा है तू? किम्मे बात कोनी, चल घर नै, लेट हो रहे हैं। के कहवै हो इबे? जाके दवाई कुण लियांदा, नू पड़े पड़े के ठीक हो जाएगा? तू के सोच रहा है? मेरे तै सारी बता दे है। कुछ नहीं बताता, अपनी मनमानी कर रहा है। हजार बै मन्नै कह ली, ठीक, पर सुणाई ना करया, के चाल रहा दिमाग में ना वो बताता, फूकता म्हारे भीतर में। तो ईब के हो रहा है उसका? ईब तो उसकी हाँ भी भर ली, ब्याह की भी, और के चाहिए उसने? के बताऊं मैं, के चाहिए अर के ना? तू बूझ के देख ले, तन्नै नू बेरा मेरे तै ना बताता। तू बाप सै, तू बैठ के धोरै बात कर ले उसतै। मेरे धोरै खड़्या हो है कदे, उसनै तो मेरी परछाई भी इसी बरगी लागे सै, बेरा नी के भय हो रहा सै उसके। देख, तेरे मेरे थूक बलाउण तै तो कोई फायदा सै कोना। बैठ के तो उससे धोरै बात करनी पड़ेगी, हो के रहा है उसके। बताओगा जब भी ठीक सै, ना बताओगा जब भी ठीक सै। हमने तो इलाज उसका कराना पड़ेगा। अरे वो तेरे ते भी ना बतांदा, मेरे ते भी ना बोलता। तू बढ़िया ते कह दे, वा पूछ लेगी। वा तो भाभी लागे उसकी, उससे तो बताए देगा सारी। हम दोनों ने भी बैठ के बात कर ली, जब नू खस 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 कर रहा था ना, दोनों जनी बैठी थी और दोनों ने कही थी। मन्नै तो फिर भी नू कहते ले लोकेश तै, अरे कै बै तो उन्नै गोली खा ली, दवाई ले आया, हैं, फिर भी बेरा ना के भीतर में चल रहा है, कुछ तो नहीं बताता, कुछ भी। तो नू बिना बताए बिना के पार पड़े सै, और क्यां का इलाज करा लेगी नू? आदमी राजी खुशी होके बताए दे, भाई मेरे या दिक्कत सै, चल के डॉक्टर के दिखा ल्या, और उरे ना इलाज होंदा, और किते ले चल ना। स्याणा, कुछ ना कुछ तो समाधान दे घालना पड़ेगा। नू छोरा देख्या तो कोनी जाता। तू नू कर, चाहे मैं दोनों जने जबरदस्ती करांगे। गेर गाड़ी मंगा ले और चल, ले चलांगे ना हॉस्पिटल में। तो कोई बात कोन्या, के लोकेश तै कह दिए, वो पूछ लेगा। और ना मैं देखूं दिखा जिसने की ढाल कोन्या बोलता। नू लुगाई ढाल मुँह दे पड़िया कांबळ में, कत्ता है पार पड़ेगी नू। देखी जाएगी, चल के मैं तो समाधान काढांगे। आड़े थूक बिलोण का कोई फायदा कोनी है। आ जा। मैं किमे न किमे देखूं, हले नलके भी गए सुसरे। ले मैं पाइप ने समेट दूंगी आड़े या। समेट देना है, काम खराब भी होगा। और आ जाइए समेट के इसने। ठीक सै। सोनू, सोनू। मधु, आ गई बेटी, चल आजा बैठ जा। बैठण को नहीं आई मैं, सोनू ने बुलाओ, उसतै कुछ काम है मन्ने। के काम है? सोनू आड़े है, सोनू आ गया। सोनू ले तू। शादी का कार्ड। शादी का कार्ड? शादी तो तेरी अर इसकी होनी है ना, फिर कार्ड किसका है यो? या बात मेरे पर नहीं, अपने बेटे पर पूछो। इसका एक लुगाई तै ना भरदा, दो चार चाहिए इसने। तू किसी बात करण लाग रही है मधु? सोनू, के कहण लाग रहे? थारे बीच में के होया? के बात हुई है? अरे मधु, जो तू कहण लाग रही है ना, ऐसा कुछ भी कोनी। इसने जो फैसला लिया वो सही है। कितनी अच्छी जोड़ी है। भगवान करे तू सदा खुश रह। मैं तो खुश रह लूंगी, तू अपनी सोच, तेरा क्या होगा? तू कदे खुश ना रह पाओगा। बेटी, गलती हो जाया करे, तेरे ते भी हो जाए, इस ते भी हो जाए, हम बड्डे म्हारे ते भी हो जाए, पर यो थोड़ा ना मतलब होया करे कि तू किसी और ते ब्याह कर लेगी। सोनू के बारे में तो सोच, सोनू का क्या होगा? पर तू जी पाओगी इसके बिना? माँ। जी लूंगी मैं तो। तू किसी पागल बात करण लाग रही है। इसका ब्याह है और तू इसने रोके है। तू कहण लग रहा है ये बात? हाँ। इसका ब्याह है। देवर। कन्यादान पहुंचा दियो इसका। मधु, के होण लाग रहा? तू देखण लाग रही है ना घर में? कार्ड छपवा लिए इसने। तू भेद काढ ना, के बात हो रही है? सोनू ने इसते के कह दिया? अक इसने इसते कुछ कहा, के बात हो रही है? तू मेरे ते ना देखे जा, मेरे है माँ कि देवर मन्ने बताओगा किमे। क्यों नहीं बताओगा? भाभी तो देवर के मन की बात पढ़ लिया करे, फिर तू क्यों नहीं? म्हारे तो, मैं तो माँ हूँ, मेरे तो ना बताओ, पर तेरे ते तो बता ए देगा। तू पूछे ना। खत्म हो लिया माँ सब किमे, कोई फायदा कोनी बात करने का। सब बातां ना गोल गोल घुमान लग रहे। मेरे ते कोई कुछ नहीं बताता, कोई कुछ को नहीं बताता। माफ कर दिए मधु, तेरे तै दूर ना होना चाहूंगा, पर इस तकदीर नै मंजूर ए कोनी के आपां दोनों कट्ठे रहां। घर में के होण लाग रहा, किसकी नजर लाग गी, समझ में नहीं आ रहा। आज मधु आई थी। मधु अपना घर ना आई थी? अपने ब्याह का कार्ड छपवा रही थी, अर देण आई थी कि मेरे ब्याह में आ जियो। के कहना चाहो है तू? ब्याह में यो ना जागा तो और कौन जागा? हम तो जावांगे। स्याणा, मन्ने नहीं बेरा इन दोनों के बीच में के बात हो रही है, किस बात ने लेकर ये लड़ रहे, झगड़ रहे हैं। लड़ रहे, झगड़ रहे हैं। और इतनी बड़ी बात हो गई, उसने कार्ड छपवा दिया, वो ब्याह करने की तैयार हो रही है। कुछ तो बात है स्याणा, कुछ तो बड़ी दिक्कत हो रही है इसके, जो ये लकोण लाग रहा म्हारे ते। मैं घुट घुट के मरण लाग रहा है। तो मन्ने नू तो बता दे, ब्याह किसका? इसे का तो होगा उस गैल्या को, और किसे करे सै? इसके गैल्या कौन है? वा तो समझाने की कोशिश कर रही हूँ तन्ने मैं। इस गैल्या? किसी और गैल्या ब्याह करण लाग रही है। इसी के नौबत आ गई भाई? ये तो दोनों एक दूसरे ने पसंद करया करते, आज के बात होगी? स्याणा, कुछ समझ में नहीं आ रहा, के होण लग रहा, के नहीं होण लग रहा, इसके भीतर में के चल रहा है। तू बैठ के पूछे ना इससे, इसने यो फैसला क्यों लिया, के मजबूरी चल रही है इसी, तू पूछे ना इससे। तो उसने किमे बताई कोनी कि भाई के बात होई सै, क्यों दूसरी जगह ब्याह करे है? मेरे धोरै कोई मैसेज ना दिया उनने, कोई फोन करया होगा, हम या काम करां सां। मैसेज कौन देगा आपने, जब म्हारा छोरा इतना बड़ा फैसला ले गया? अगला तै इसने कही है, जब पता कार्ड छपे हैं उनके। कुछ तो बात है, तू पूछे ना इसते। तुझे, अरे थारे ते ना बताई इसने, तो मेरे ते के बतावैगा के बात सै? तेरे ते क्यों नहीं बतावैगा? तेरे ते सारी बात बतावैगा। मेरे ते एक बात बता, इसने जो कही, मतलब सारी बात मान ली ना, हैं? और भगवान जो किमे करे सै ना, वो अच्छे खातर करे सै। के बेरा के बात सै, और ठीक सै अगर वो नहीं इसका मन में सै करण की। एक बात बता, ईब यो कर लिया उठा डमदावा, और पाछे इनकी ना बनी, फिर कित बनेगी? स्याणा, तू जो मैं कहना चाहूँ समझता क्यों ना? इसका कुछ ना कुछ दिक्कत है, कुछ ना कुछ इसका हो रहा है। तो यो दिक्कत लकोर लाग रहा है, तू पूछता क्यों ना इसते? जी थारे ते ना बतांदा, तू तो माँ सै, वो भाभी है रजनी, उसते ना बतांदा, तो मेरे ते के बतावैगा वो? ठीक सै, तू भी अपनी मनमानी कर, मैं पूछूंगी, कुछ हो जाओ चाहे। माँ, मन्ने ही पूछ के देख लिए, उन्हें बतांदा हूँ। चिमटा, क्यों बुलाई हूँ? मेरे घर ब्याह की तैयारी चल रही, तन्ने तो बेरा है इस बात का। लुक के आई हूँ मैं, बोल के बात करनी है। बेरा तेरे घर में ब्याह की तैयारी चल रही है। देख, तेरी तो इब नई जिंदगी की शुरुआत हो जाएगी। मैं आज तेरे तै तेरी पिछली जिंदगी का थोड़ा टाइम मांगण आया हूँ। ना चिमटा, मेरी पाछली जिंदगी ने मैं भूल रही हूँ। अर इब इन सब बातां का कोई फायदा कोनी, सब कुछ खत्म हो लिया। तू तो भूल गई, लेकिन सोनू आज भी ओड़े है, अपनी आखिरी सांस गिणन लाग रहा है। एक बार उस तै जाके मिल ले मधु। के बोले तू? इब के नौटंकी रचे है वो? नौटंकी कोनी रचदा वो, मन्ने बेरा है कितना तड़प्या वो तेरे खातर। और आज जिंदगी और मौत के बीच झूलण लाग रहा है वो। एक बार मिल ले मधु, मेरे कहण तै। देख ले नै, दिन पे दिन, दिन पे दिन इसकी तबीयत इतनी खराब होण लाग रही है। के होण लाग रहा है? तो मैं तो कह रही हूँ, ले चलो इसने, खून टेस्ट करवा लो, के बेरा प्लेटां घट रही हो। सोनू, चल भाई। बेटा। दिखा ले, कित न कित इलाज पावेगा इसका। क्यों जिद पकड़ रहा है तू? चल ले नै, खड़ा हो ले नै। अब मधु, देख ले मेरे बेटे, क्यों हो रहा है? के हो गया तेरे? तने या सच्चाई क्यों छुपाई मेरे ते? बताई क्यां तै कोनी? सच्चाई? कौन सी सच्चाई मधु? कौन सी सच्चाई? किस सच्चाई की बात करण लाग रही है तू? या के बतावैगी ताई, मैं बताऊंगा। कैंसर है भाई के। कैंसर? के? चिमटा। फिर बोलिए, के कहे है? सोनू, सोनू, इतनी बड़ी बीमारी हो रही है इसके, म्हारे तो बताई भी नहीं। देवर। तने क्यों लकोई और बात रे? माँ, इसने मेरे तै उस दिन कसम दी थी कि किसे तै या सच्चाई कोनी बतानी कि पार्क में मैं थी इस गेल्या। मधु, मुझे नू नहीं पता था कि इसके इतनी बड़ी बीमारी है। बस इसने मेरे ते या बात कही थी कि मधु की नजरों में यो साबित करना है कि मैं किसे और ते प्यार करूँ हूँ। कुछ तो बोल। के बोलूं? अर के बताऊं किसे तै, जिस बीमारी का कोई इलाज नहीं। सोनू। अर मेरे गेल जो होनी थी, वा तो होनी ही है। मैं तो बस न्यू चाहूं था, तुम सब खुश रहो। तेरे बिना किस तरह खुश रहांगे हम? सोनू, ठीक है, तेरे बिना म्हारी खुशी खुशी थोड़ा ना है। तू म्हारे तै पहला बताते, अच्छे तै अच्छा अस्पताल में तेरे लेकर जावां हैं। माँ, इब ले चलो ना डॉक्टर के, हो जाओगा ठीक। घर नै ओड़ बात हो रही, अर म्हारे तै किसे ने बतानी भी जरूरी कोनी समझी। वाह बेटा, खूब सिला दिया। अक माँ बाप ने बेरा पाटे जिब वो तड़पते रहे। चल, खड़्या हो, इब भी किमे ना बिगड़्या। हाँ देवर। मैं लेके चलूंगा तने। चलो ले। मैं अपनी आखिरी सांस अपना घर में लेना चाहूँ। देवर, किसी बोलने लग रहे? सोनू। देवर। सोनू। सोनू! सोनू मेरा बेटा, मेरा बच्चा, मेरा बच्चा। कित जा है? मेरा जीण का कोई फायदा कोन्या। मैं भी अपनी जिंदगी नै खत्म कर दूंगी। अगर यो नहीं तो मैं भी कोनी। पागल हो रही है तू। न्यू देख, तुझे सही सलामत रखण वास्ते मेरे देवर नै अपने घर में सब तै या बात छुपाई। जिस प्यार नै बचाण खातर उसनै अपणे माँ बाप तै, पूरे परिवार तै झूठ बोल गया, म्हारे तै कोई सच्चाई नहीं बताई। अर तू के चाहवै, उसके प्यार नै झुठलाणा चाहवै? इसा कदम मत ठाइए बेटा, वो मर्या मराया भी शर्मिंदा हो।